अॻूणे وفاقی वज़ीर ऐं पाकिस्तान तहरीक़ इंसाफ़ जे सीनियर नायब सदर फवाद चौधरी पार्टी ऐं सियासत खां धार थियण جو ऐलान करे छॾियो पंहिंजे ट्वीट में फवाद चौधरी चयो त हू नव मई जे वाक़े जी गै़रुमशरूत मज़म्मत करे थो ऐं हिन وقت सियासत मां वक़फ़ो वठी रहियो आहियां हिन चयो त पार्टी उहिदे तां इस्तीफ़ा ॾेई छॾी आहे इमरान ख़ान खां अलॻि थी वियो आहियां समाजी राबतनि वेबसाइट ट्विटर ते पैगाम में फ़वाद चौधरी चयो मां पहिरियां बि नव मई जे वाकियानि जी मज़मत कई हुई हाणे बि सियासत तां वक़फ़ो वठण जो फ़ैसिलो कयो आहे